एगो नन्ही सुगा चरई कर जिंदगी बचाए कर प्रयास करलक चाय बागान कर एगो बेटा। बानरहाट खंड अंतर्गत न्यूड्रस डिवीजन चाय बागान कर राहेक वाला 11 वर्षीय दीप मीन, जे की कक्षा 5वां में पढ़े वाला छुआ कर चरई कर प्रति इतना अटूट प्यार और लगाव के देख के हमरे मन के कुछ अच्छा बात सीखे के मिले। प्रकृति कर जीव जंतु से इतना प्यार करे वाला आदमी मन बहुत ही कमती देखे के लिए मिले। दीप छवा जब एक दिन चाय बागान में अपन सांग दोस्त मन से घूमे के जाई रहे, से खनुकर नजर घोंसला सही टूटल अंडा के जमीन में गिरल दीख के नन्ही सुगर चराई कर प्रति ओकर ऊपरे दया भाव भर गेलक और प्यार से अपन हाथ में उठाए के घर में लाइन के ओकर पालन पोषण करो थे और प्यार से चराई कर नाम मिट्ठू रखलक। दीप छवा जे के खूंखार जानवर मन से भी अपन चराई का रक्षा करेल। पूरा जानकारी पावे के लिए जुड़ल रहू प्राइम सादरी कर साथ। तो बाबू, तोर का नाम है के? दीप मिंच। कौन सा क्लास में पढ़िस? 5। कौन सा स्कूल? High school. और तोर बाबा आयो कर नाम का है के? संजीला मिंच। माँ कर नाम संजीला? हाँ। और बाबा कर? ललित मिंच। और तोर का नाम है के? दीप मिंच। दीप मीन्स। तो ये तो चराई के तो बचाए दिले नी, और जे मन नहीं बचाए उमन से का कहबे? तो मन नहीं देखे नी चराई मन के, जैसन हम कहूँ जाइला तो चराई चराई मन के गिरल देखिला, होने से नहीं उठन के मन तो मन से तो का कहे चाहबे उमन के? का कहबे उमन के भी, का करे चाहिए? चराई के प्यार करे उठाए चाहिए नी? चाहिए, हाँ। उठाए के चाहिए और का करे चाहिए? प्यार करे चाहिए। हाँ।